तो आज कैसे संगवारी, सुबह सुबह बारिश होथे भाई एकदम। मैं खाए तो चटनी में कर बस सब्जी आ गई। तो ठंडा भी पीहूँ और नीच बनही तो बोतल भी चढ़ाए लागही। संगवारी हो, मोर पोपट हो गए। और आज रामनवमी है, तो आपको हमारी तरफ से ढेर सारी शुभकामनाएं। हमार ले जी भाई साहब मिलगे ब्लॉगर, का नाम है भैया अपन? PRS blog. तो आप मन हाथ यहाँ पी सका था, का बोलत रहा अभी बताओ तो। संगवारी हो, फाइनली देख सकत हा खातिरदारी यहाँ पर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। संगवारी हो, अभी सुबह के अराउंड 8 बज चुके संगवारी हो। अभी मैं जस्ट सो के उठे हूँ, मुँह कान धोए हूँ, अब बरसवा घस डारे हूँ और रोशनी ह बर्तन भांड़ा मांजे बर चल दे हे, खाना पीना पका डारे हे, मैं सुत के उठत ला, ठीक है। और जैसे सुत के उठत हूँ संगवारी, देखत हूँ बहुत ज़्यादा बादर छाए हे और पानी भी गिरत हे एकदम सुबह सुबह आज। तो आप मन देख सकत हे बादर और नीचे देख सकत हे बारिश होत हे, देख सकत हे ये दे कच्चा कच्चा, ये भी ये दे। तो आज कैसे संगवारी, सुबह सुबह बारिश होत हे भाई, एकदम सुबह सुबह ले बारिश होत हे। कोन जनी आज दिन भर अइसनेच करही कि छोड़ही पता नहीं। तो भूख तो लागत हे मोला, खाना पीना खा लेथों पहले मैं। आज के सब्जी हे टमाटर के भरता और भात। पेट भर के संगवारी हो। आज संगवारी हो सब्जी मैं खाए तो चटनी में कर बस सब्जी आ गई। देख सकत हा। हेलो गाइस कहा था, हेलो गाइस कहा। गुड मॉर्निंग गाइस कहा। कहा? क्या ना? गुड मॉर्निंग कहा। हेलो गाइस, गुड मॉर्निंग कहा। खाना। मोला कहना कहते। हेलो गाइस कहा। Good morning. Good morning. Good morning, good morning. हमन आज कुकरी साग खाए हन ना दादू? हाँ, कुकरी साग खाए। मोला काबर नहीं देई ता? ये देख तो, कुकरी साग खाए चिन्हा हे बे, मोला देई नहीं। ये छोटे हे ना दादू, हाँ, तो ओकर बर छोटे गेंदा। संगवारी हो, मोर बर रोशनी का लानिस हे जानत? ए, स्प्राइट लाने हे। एकर पेट पिरात हे रे बा। मोर पेट पिरात संगवारी हो, किटकिट किटकिट पिरात, रोज भाठा ल बैठार देथे। एक दिन में तीन घा, चार घा जात हूँ मैं। सोजी वा देवी देवा का आगे ठंडा लाना तो रोशनी मोर बा। तो ठंडा भी पीहूँ और नीच बनही तो बोतल भी चढ़ाए लागही। डॉक्टर बोले हे अगर ठीक नहीं होही ना, बोतल चढ़ाबो तब माड़ी के ही। अब गर्मी बहुत ज़्यादा करे हे अभी के समय में। महूला। आहूला। हाय, नदी काबत के झरझरा के का मिले रथे मा? ओमे? हाँ? संगवारी मन ला पता होही का मिले रथे। तो एमा का मिले रथे संगवारी हो? अतके ठंडा रथे, कतनो दिन राखा, 1 साल, 6 महीना, अतके दिन रही, तब ले ठंडा लागथे और झरझराथे नरी पिए ला। तो कमेंट जरूर करहू। अभी के राउंड 12 बज चुके हे संगवारी हो, और मैं नहा धो के खाना पीना खा के रेडी हो चुके हूँ, देख सकत हा। और सर में कपड़ा भी बांध ले हूँ, चश्मा भी लगा ले हूँ। तो मैं सरायपाली जात हूँ, सरायपाली से सीधा चलबो पिथौरा। तो पिथौरा में आज रामनवमी के भव्य शोभा यात्रा हे, ठीक है। तो ओकर महोत्सव में हमन जात हन, नवी भाई, मैं, अरुण भाई। अरुण भाई तो अपन ससुराल तरफ ला जाही और नवी और मैं हम के साथ में जाबो, नवी और मैं करके, ठीक है। तो रोशनी अभी नहात हे ओदे, ओह नहात हे, अही खाना पीना खाही, तो लेट हो जाही हमन ला, 12 बजे निकलना हे, काबर पिथौरा कम से कम 50 किलोमीटर हे सरायपाली से, तो 1.5-2 घंटा लग जाही, धीरे धीरे जाबो आराम से, ठीक है। तो चलो आगे अपन बने रहो। संगवारी हो, मोर पोपट हो गए, पेट्रोल खत्म हो गए, आधा किलोमीटर रेंगे हूँ, सामने में दुकान हे, पेट्रोल डलाथन। संगवारी हो, टेनू डहर पेट्रोल डला के मैं अभी पहुँच गए हूँ पेट्रोल टंकी। ब्लैक में डाले ले ज़्यादा पेट्रोल नहीं आए ना, ओकर बते यहाँ से 100 रुपये पेट्रोल डलाना, देख सकत हा बगई जोर के पेट्रोल टंकी। तो हम सीधा आप मन ला मैं मिलथों नवी भाई के घर में मिलथों। संगवारी हो, पहले मैं नवी घर पहुँच गए हूँ और भाई से थोड़ा से बातचीत करें, आधा घंटा आराम लगे थोड़ा से। अब भाई हे दे साथ देख सकत हा मोर संग जही पिथौरा। तो जात, काबर जात हन भाई? जा रहे हैं हम लोग अभी वीडियो बनाने के लिए रामनवमी का। हाँ, और आज रामनवमी है, तो आपको हमारी तरफ से ढेर सारी शुभकामनाएं। ठीक है, तो चलो सफर में हमन के बने रहो। संगवारी हो, अभी पहुंच गए हैं बचना। संगवारी हो, हम पहुँच गए अभी साल्हेडी के ओवरब्रिज भगत देवरी के नीचे, देख सकत हैं यहाँ पर। तो यहीं पर अरुण भाई ला भी एक बार इंतजार अउ कर रहे हैं, ठीक है। तो एक बार फिर से इंतजार करत हन और आकर अरुण भाई भी बैठ गए हैं आगे गाड़ी। तो अरुण भाई ला इंतजार करथन, नहीं तो हम चलबो। तो संगवारी, पहले हमर अरुण भाई आ पहुँचे हैं, देख सकत हन। ये दे, कैसे लेट कर दे जी? मोर तो जानत हो, लेटेच होथे। हाँ, आया पर हमर भाई भी जूस पी ले, मैं भी पी ले। और हमर एक जी भाई साहब मिलगे ब्लॉगर, का नाम है भाई आप मन? PRS blog. हाँ, PRS blog आप मन सर्च करके जहू और देख लो, भाई के चैनल ला सपोर्ट भी करू। और यहाँ पर गन्ना जूस, तो भाई नाम बता दे। छबीलाल जूस सेंटर। और यहाँ पर देख सकत है गन्ना जूस सेंटर भगत देवरी, ठीक है। छबीलाल जूस सेंटर। हाँ, ये वाला। और देख सकत है यहाँ पर बोर्ड लगे हैं, तो आप मन आहा तो यहाँ पी सकत है। का बोलत रहा अभी, बताओ तो सबको दुकान के ये बारे। हाइजीनिक है, ऑर्गेनिक है और साफ सुथरा मिलता है यहाँ गन्ना। साफ सुथरा पूरा। पूरा साफ सुथरा, और इसमें ऑयल और ग्रीसिंग का कोई वह नहीं है। फिनिशिंग साफ सुथरा। पूरा देसी। देसी। ठीक है। हाँ। सोडा मिलता है। हाँ, हाँ, हाँ। सोडा बनाया जाता है, वो भी अच्छा तरह से। ठीक है। और शादी बर ब्याह में जाते हैं हम लोग। तो संगवारी हो, अभी आप मन ल बताने हैं जूस पिए ना, भैया जी अपन बताइस हे पूरा हर चीज का दे, कोई में मिलावट नहीं रहे, पूरा शुद्ध देसी गन्ना जूस। तो आप मन आहा ते जगह ओवरब्रिज के नीचे भगत देवरी में पी सकत ह। तो अब चलो हम सफर में चलथन, अपन ब्लॉग में बने रहो। झुल झुल के तोरे रेंगाई मा, झूला दे पानी के तेरा, जैसे बुलावत ही हो, देखा दे तोरे पैरा, तोरे रेंगाई मा, झूला दे पानी के तेरा। फाइनली संगवारी हो, पिथौरा पहुंच गए। तो संगवारी हो, फाइनली हम पिथौरा पहुंच चुके हैं संगवारी हो, और देख सकत हो नवी सुमित के भाई के पास सिस्टर के यहाँ भी रुके हैं। तहन और टाइम होही तहन चलबो। काबर पिथौरा में रामनवमी की भव्य शोभा यात्रा रैली और कोई बहुत बड़े कलाकार आथे तो ओकर बारे में ब्लॉग बनाए बा। तो अभी फिलहाल यहाँ रुके हैं, पानी वो पिए हैं, हवा धुका चलत हे, पंखा संखा तो अपन बढ़िया लगी थी। तो चलो आराम हुआ करथन, तहन मिलथन। संगवारी हो, फाइनली देख सकत हा खातिरदारी, यहाँ पर मिक्सचर, बिस्कुट और क्या है वो, गाजर, कलिंदर। यहाँ पर जूस संगवारी हो। ये गाना है। हाँ, तो यहाँ पर अब नाश्ता वो करथन कुछ। अब भाई मन मोर बर जगह भी दे दे हे, जगह बना दे हे, देख सकत हा। तो चलो नाश्ता करथन। संगवारी हो, फाइनली हमन अभी अब पिथौरा के अंदर सिटी में जाबो, जहाँ चालू की रामनवमी की शोभा यात्रा। अरे, सिस्टर यहाँ रुके रहे ना, मोर बाइक ला छोड़ दे हन। तो अभी हमन एक ठो बाइक लेके आथन तीनों भाई। चलो आगे अपन बने रहो। अच्छा डेकोरेट किया है। तो संगवारी हो, फाइनली पिथौरा चौक में मैं पहुंच चुके हूं, जहां पर शोभा यात्रा स्टार्ट होही पिथौरा में रामनवमी के उपलक्ष्य में। और यहां पर बोर्ड देख सकत हा ये भी, और यहां पर देख सकत हा चौक, पिथौरा के चौक, ये बाहर साइड जाथे, एती रायपुर जाथे, और ये साइड हम पिथौरा के अंदर से, इस साइड हम शोभा यात्रा स्टार्ट होही और सब जी बाइक में झंडा गाड़ गाड़ के सब पूरा तैयारी चलत हे जोरों शोरों के, ठीक है। तो ये ब्लॉग में आप मन ला ज़्यादा कुछ बता नहीं पाओ मैं, हाँ, ओकर अलग से ब्लॉग बनाथा। और ये ब्लॉग हा लेट में देखत हू ता ओला नहीं देखे पाहा, और मौका में वो वीडियो पहले देख डार हू, जो मेन टॉपिक बनाए आए हो शोभा यात्रा होही, या जल्दी हेर फेर हो जाही ब्लॉग, आप मन थोड़ा मैनेज कर लो, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो, ब्लॉग हुआ पूरा रेडी बना लेथन पहले वो वाला जो करा है, और फिर से ब्लॉग में आहूँ। तो संगवारी, फाइनली अभी करीबन 8 बज चुके संगवारी हो, और मैं गे रहे हूँ रामनवमी का शोभा यात्रा में पिथौरा के। तो बहुत बहुत अच्छा से भव्य रैली होइस संगवारी हो। और ये ब्लॉग ला मकम पहले देख डारे होइहा, ता नइ गम पा होइहा, वो ब्लॉग ला अगर देख डारे होइहा, तो गम पा गे होइहा, वाला आगे पीछे होगी सही, हमर ब्लॉग हा, ठीक है, का बहुत ट्रेंडिंग है, तो ओला जल्दी दे बर रहिस हे, ठीक है। तो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, तो अभी फिलहाल मैं नवी सुमित की सिस्टर घर में हूँ, देखत हन, घर जाबो कि नहीं डिसाइड करत हन। फिलहाल मैं ब्लॉग ला एंड कर देत हूँ और वीडियो एडिटिंग करना पड़थे, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।